लेकिन वो त्रिजटा नाम की राक्षसी जी रहली, भगवान के भगत रहली। वो सारा सखी लोग से कह तरीके हे सखी, राती सुतला के बाद में हम एगो सपना देखनी हो। जब ना सपना में एगो बंदर आइल बड़े, और वो बंदर ये देश के ना हुए विदेशी हुए। वो बंदर आके अशोक वाटिका में बहुत तहलका मचौले बा, लंका भी जड़ा दिले बा। साथे साथे भगवान राम भी आइल बनी। है लंकापति रावण के गधा पर बैठा के सिर मिड़वा के दक्षिण दिशा के तरफ भेजल गइल बा। सपना के बाद त्रिजटा अपना सखी लोग से कहत तरी कैसे, आर सुतला में रहनी राती, कि सपना में खिले साची। सुतला में रहनी राती, आर की सपना में खिले साची। किया हो सीता हो, आहो सीता हो, सपने में बानर एगो आवेला हेरा। आहो सीता हो, सपना में खिले साचे। किया हो सीता हो, आहो सीता हो, सपने में बानर एगो आवेला होरा। ठाकुर जी के धर्मपत्नी जी के तरफ से देखी है हनुमान जी के चढ़ावाई, हनुमान जी के रिधि सीधी है। 21 रुपए के दान परमात्मा के दरबार में दिया। ये मंच के तरफ से कोटि कोटि धन्यवाद। हनुमान जी से विनती करम प्रार्थना करब कि वहां के दिन दुना रात चौगुना मनल रहे। हनुमत लाल जी महाराज अशोक के वृक्ष के नीचे पीछे छुपल बनी, सारा बात पे सुनत बनी। त्रिजटा राक्षसी कैसे सपना के बाद फल तूरी खाई रे गईले, बगिया उजारी दिहले।
कुमार की माता जी के तरफ से 10 रुपए की दान परमात्मा के दरबार में आई। आज सुभाष मुखिया की तरफ से देखी 10 रुपए की दान परमात्मा के दरबार में आई। ये मंच के तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा। हनुमान जी से विनती करम प्रार्थना करे कि वहाँ के सदा सुखी सदा कल्याण करी। बड़ा सुंदर बात करनी कि पीला के कितनो सजैबा उसियार ना होई, पीला के कितनो सजैबा उसियार ना होई, दुश्मन के कितनो खिएबा यार ना होई। जे जन्मे से बुढ़वक बा माई के पेट से ओकरा के कितनो सिखैबा होशियार ना होई। सपना की बात त्रिजटा अपना सखी लोग से कह तरी कैसे आर से न लेके राम जी अइले ए रावण के मारी रे दिहले। आर से न लेके राम जी अइले ए रावण के मारी रे दिहले। अयोध्या पटेल की तरफ से देखी है 21 रुपए की दान परमात्मा की दरबार में आई। ये मंच की तरफ से कोटि कोटि धन्यवाद बा। हनुमान जी से विनती रही प्रार्थना रही कि वहाँ के सदा सुखी सदा कल्याण करी। सेना लेके राम जी अइले ए रावण के मारी रे दिहले। तू तनी मन में धीरज रखो, कुछ दिन और सबर करो, बहुत जल्दी लंका में भगवान राम अवेलेबल। कहत कैसे मानवा में धीरज धर, कुछ दिन सबर कर।